ଏବେ କହ କ'ଣ ଏପଟେ ଚାଲ ଦେଖେଇ ଦେବୁ ଯା ଷ୍ଟେଜ୍ ଯା ଷ୍ଟେଜ୍ ଦେଖେଇ ଦେ କହିଦେ ଆଜିଠୁ ଆରମ୍ଭ ହେବ କଳାହାଣ୍ଡି ଉତ୍ସବ କହିଦେ। ଯିବୁ ଚାଲ ଷ୍ଟେଜ୍ ପାଖକୁ ଯିବୁ ଚାଲ ସିଧା ସିଧା ଚାଲ चल देखे दे एटा हम कलाहांडी उत्सव स्टेज कह दे सकाल 9 हूँ पलि आसचे बेग दरकार एटा दरकार सेटा दरकार कौन कही चल देखिया जाइए किणिक धरी आनी देख जिनस पर्स किणिक आनी ता अजा पठे पैसा जी सिंधु गला दे